एक बार एक परेवा के दल ह अपन मुखिया संग में चारा खाए बर गिस। चारा ला खाए के बाद परेवा मन उड़े के कोशिश करिस, फेर नइ उड़ पइस, काबर कि ओमन शिकारी के जाल में फंस जाए रहिथे। तहन मुखिया परेवा के मन में एक ठन विचार आइस कि हमन सबो परेवा एक साथ उड़बो त जाल ला भी उड़ा के ले जा सकथन। अइसे सोच के मुखिया परेवा ह सबो परेवा ला किहिस, "चलो सबो झन एक साथ उड़े के कोशिश करबो।" सबो परेवा मन एक साथ उड़िस अउ जाल ला घलोक उड़ा के ले गे अउ उड़त उड़त अपन संगवारी मुसवा के तीर म गिन अउ जाल ला काटे बर बोलिन। तहाँ ले मुसवा ह जाल ला कुतर कुतर के काट देथे अउ सब्बो परेवा मन आजाद हो जथे। मोर कहानी पुर गे, दाल भात चुर गे। कहानी से सीख, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे कि एकता में अब्बड़ शक्ति होथे, जो बड़े से बड़े परेशानी ला खतम कर देथे।